شاندار ہے. ہم نے اردو ادب کی ترویج کا یہ سفر آسٹریلیا میں اردو سوسائٹی کے زیر سایہ شروع کیا تھا. اردو سوسائٹی محض ایک نام یا ایک تنظیم نہیں تھی بلکہ اس سے وابستہ لوگ ایک خاندان کی طرح تھے. مجھے خوشی ہے کہ اس خاندان کی بنا ڈالنے والے بیشتر لوگ اس تقریب میں ایک ساتھ جمع ہیں. ہم اکثر مختلف خانوں میں بٹ جایا کرتے ہیں. یہ کوئی تعجب کی بات نہیں، نہ ہی کوئی منفی بات ہے. یہ تغیر نمو کا فطری عمل ہے. یہ انسانی جبلت ہے یا لا آف ایوولوشن، قانون ارتقاء. لکیریں بنتی اور مٹتی رہتی ہیں. جو لکیریں بناتے ہیں وہ انہیں مٹانے اور انہیں پھیلانے پر بھی قادر ہوتے ہیں. مجھے یقین ہے کہ جو شاعر و ادیب یہاں موجود ہیں وہ میری ان گزارشات میں معنی تلاش کرنے کی کوشش کریں گے. پیلی لکیر افسانوں کا مجموعہ ہے. مجھے نہیں معلوم کہ مجھے افسانے لکھنے چاہیے تھے یا نہیں. میرا اپنا خیال یہی تھا کہ ناول کے کھونگے سے بنا رہوں، لیکن میں نے چند سال پہلے اپنا چوتھا ناول جج صاحب لکھنا شروع کیا تھا. وہ التوا کا شکار ہوتا چلا گیا، جس کی وجہ سے مجھے کہانیاں لکھنے کا موقع مل گیا. اب وہ دوست جنہیں میں ادب کے حوالے سے بہت محترم جانتا ہوں، یہ مشورہ دے رہے ہیں کہ مجھے افسانے بھی لکھتے رہنا چاہیے. ناول نگاری بہت یکسوئی چاہتی ہے. ضروری ہوتا ہے کہ قلم ایک جگہ گھڑے ہوں. آسٹریلیا میں رہ رہا تھا تو اطمینان حاصل تھا اس لیے کم عرصے میں 5-6 کتابیں نکل آئیں. العین میں پچھلے 8 برسوں کا قیام آرام دہ تو بہت تھا لیکن یکسوئی نہیں تھی. اپنا خیمہ اکھاڑ کر اب برونائی لے گیا ہوں. اگر وہاں جم کر بیٹھا رہا تو امید ہے جج صاحب یا کوئی نیا ناول لکھا جا سکے گا. افسانوں کے اس مجموعے میں جو کہانیاں شامل ہیں ان میں جیسا کہ آپ نے سنا بھی کہ آپ کہاں سے ہیں، ایک نئے وطن میں آپ بسنے والوں کی شناخت کے مسئلے سے متعلق ہے. کچھ اقتباسات میں نے کیے ہیں. اگر آپ کی اجازت ہو اور وقت ہو اور پیشنس ہو تو میں آپ کہاں سے ہیں کا ایک اقتباس ہے. ایک دن سب کچھ درہم برہم ہو گیا پاکستان کے سیاسی نظام کی طرح. اس روز نثار اور میں کہیں ساتھ جا رہے تھے اور پچھلی نشست کے دروازے سے ٹیکسی میں داخل ہوئے تھے. نثار نے پچھلی سیٹ سے سر ٹکا کر آنکھیں بند کر لی تھی اور میں بھی ایک رسالے میں کھو گیا تھا. ایک بار یہ جاننے کے لیے ٹیکسی کیوں رکی ہے نظر اٹھا کر دیکھا تو پلک جھپکنا بھول گیا. ٹیکسی چلانے والا کوئی پاکستانی، عرب یا چینی نہیں، بے حد گھنے اور گھنگریالے بالوں والی ایک عورت تھی. میں پہلے بھی ٹیکسی ڈرائیور عورتیں دیکھ چکا تھا لیکن یہ ٹیکسی ڈرائیور نہیں تھی، یہ تو صرف عورت تھی. لیکن تھی کہاں سے؟ سڈنی میں فیجی کی کچھ عورتیں ٹیکسی چلاتی تھیں لیکن فیجی کی عورتیں یا تو فربا ہوتی ہیں یا ڈھانچہ. ہندوستانی بھی نہیں ہو سکتی تھی، انہیں نخرے کرنے کی عادت ہوتی ہے. ٹیکسی چلانا ان کے بس کی بات نہیں تھی. پاکستان کی کوئی عورت شاید ہمت کر سکتی تھی لیکن اس عورت کا چہرہ کرخت ہوتا جس پر زمانے کے ظلم و ستم کی داستان لکھی ہوتی. وہ عرب ہو سکتی تھی یا اسپینی، لیکن اسپینی عورتیں اتنا گہرا میک اپ نہیں کرتی، نہ اپنی ابرویں اتنی نوکدار اور نپی تلی رکھتی ہیں. لیکن وہ خوش شکل جوان عمر عورت اگر عرب تھی تو ٹیکسی چلانے کی مشقت کیوں کر رہی تھی؟ اس کے تو ابھی ادائیں دکھانے اور نخرے اٹھوانے کے دن تھے. میں نے سوچا کرایہ دیتے ہوئے پوچھوں گا وہ کہاں سے ہے. کھڑکی سے باہر دیکھا تو آدھا رستہ باقی تھا. میں نے زبان کی ورزش کی، گلے کے عضلات سہلائے، کھکا کر حلق صاف کیا اور اپنی نشریاتی آواز تیار کر کے پوچھنے ہی والا تھا کہ دیکھا نثار شہبانی جس نے جانے کب اپنی آنکھیں کھول لی تھی ڈرائیور کی نشست پر جھکا ہوا پوچھ رہا تھا آپ کہاں سے ہیں. یہ ایک چوتھے کھلاڑی کا اقتباس ہے. اس کو بھی ایک شکیلا کا اقتباس. شکیلا ایک مختلف طرح کی کہانی ہے جو بینکاک کے پس منظر میں لکھی گئی ہے. ایک مختصر اقتباس اس کا بھی سماعت فرما لیجیے کہ میں دل میں شرمندہ ہونے لگا. وہ شکیلا نہیں تھی، میں نے اسے غلط نام دے دیا تھا. شکیلا ایک نام نہیں، جوانی کے عہد زرنی کی ایک مکمل تاریخ تھی. یہ ایک جذبے کا نام تھا. زندگی میں جو پہلی لڑکی آئی تھی صرف اس کا نام شکیلا تھا. اس کے بعد جس کے نام پر دل دھڑکا، زندگی میں جو لڑکی آئی اس کا جو بھی نام ہوا اسے شکیلا کا نام مل گیا. یہ کالج کے زمانے کا کوڈ ورڈ تھا. جملہ حقوق محفوظ کرنے کی صنعت. ہر دوست کا کوڈ ورڈ الگ تھا، کسی کا جمیلہ، کسی کا راحیلہ اور کسی کا شمیمہ. میرے حصے میں شکیلا آیا تھا. آنکھوں کے سامنے ساری شکیلائیں ایک ایک کر کے گزر گئیں. برقعے والی جسے میں نے انگریزی میں پاس کرایا تھا، بڑے بڑے شیشوں کے چشمے والی پرکٹی جسے میں افسانے لکھ کر دیتا تھا، بڑی بڑی آنکھوں والی شکیلا نمبر 3 جس کے بھائی کو ابا سے کہہ کر بینک میں نوکری دلوائی تھی، شکیلا نمبر 4، 5، 6 کیسے کیسے چہرے نگاہوں کے سامنے آ گئے.
ये एक इक़्तिबास काश का है। काश के बारे में बात हुई, असल में काश एक मैं ये सफराना मैं उसे कहूँगा, मैं कुछ कोशिश कर रहा हूँ लिखने के। सफ़रनामे तो बहुत लोग लिखते हैं, तो मैं सफ़रनामों के साथ, हाँ हमारे भाई तालिब मिर्ज़ा बैठे हैं ऑस्ट्रेलिया, बहुत अच्छा, कि उसमें एक कहानी साथ में, एक यानी फिक्शन साथ में शामिल। जैसे काश में जैसे एक लड़की निशात की, उसमें थोड़ा सा वो हेलन सुएशन का एक किस्सा है कि वो आदमी जो है उसे ईमेल जाने कहाँ से मिल रही है, या वो तस्वर कर रहा है, उस पर एक ऐसी वो छाई हुई है। तो लेकिन बेसिकली वो इस्तांबुल का टर्की का सफरनामा था, जिसकी वजह से उसमें जुजियात जो है उस वजह से, लेकिन उसके साथ में कहानी भी एक साथ साथ चल रही है। तो वो उसमें उसकी एक मरकजी किरदार निशात, एक लड़की है, वो इस इक़्तिबास में कह रही है, तुमने शायद इस्तांबुल अजायब घर में देख लिए होंगे, मैंने कभी नहीं देखे। मैंने ज़िंदगी का बेशतर हिस्सा इस्तांबुल में गुजारा है। स्कूल, कॉलेज, यूनिवर्सिटी और इनकलाब की पहली चिंगारी भी यहीं बढ़ती थी, लेकिन मैं माजी के हुक्मरानों की शान शौकत के मुजाहरे देखने कभी किसी अजायब घर नहीं गई। मुझे उन सारे सुल्तानों, खलीफों और बादशाहों में छोड़े हुए हीरो और जवाहरात से घिन आती है। उनकी पोशाक और खाने पीने के बर्तनों में भी जवाहर जड़े थे, जबकि उनकी रियाया फटे हुए कपड़े पहने, टूटे बर्तनों में खाना खाती थी और सख्त ज़मीनों पर बैठकर अपने आकाओं के लिए गदीले कालीन बुनती थी। मैं जब इस्तांबुल यूनिवर्सिटी में थी तो मैंने ये मुहिम शुरू की थी कि अजायब घरों में महफूज हीरे जवाहरात बेचकर गरीबी ख़त्म की जाए। कम से कम एक नस्ल की गुर्बत ख़त्म हो सकती थी, लेकिन मेरी मुहिम आगे नहीं बढ़ सकी। मेरे नज़रियाती दोस्त भी साथ देने के लिए तैयार नहीं थे। तुर्क अपने माजी पर बहुत फख्र करते हैं, माजी की मुजावरी मुझे पसंद नहीं। तलवार के जोर पर फैलने वाली रियासतें तादेर कायम नहीं रहती और बिलाखिर सुबह कर अपने दायरे में वापस आ जाती हैं। सिर्फ तुर्की में नहीं, हर नौआबादियाती ताकत की यही तारीख है। उनकी शान शौकत के मुजाहरे सिर्फ अजायब घर में महफूज रहते हैं। ये एक है गुर्बत की, तो मैं से आखिरी इक़्तिबास है जो बदलते ज़माने से लिया है कि अब ज़माना बदल गया है, अब ज़माना बदल गया है। काज़मी साहब बड़बड़ाते हुए अपने कमरे में चले गए। कुछ देर आराम करके ताज़ा दम हुए तो बहू उनका परहेज़ी खाना ले आई। खाना खाकर नमाज पढ़ी और शहर में टहलते रहे। छोटी सी क्यारी में रात की रानी और मोतिया के पौधे लगे थे। नज़दीक जाकर सूंघा तो खुशबू बदन की सैर करती हुई रूह में उतर गई। खुशबू कभी बूढ़ा नहीं होने देती, उन्होंने मुस्कुराकर सोचा। कमरे में आए तो नया अदब रिसाला पढ़ने लगे जो उसी रोज़ डाक से आया था। हर नथु खैरा एडिटर पब्लिशर बनकर अदा के इश्तहार बांट रहा है। उन्होंने रिसाले के औराक पलटते हुए सोचा। बेसुरी गज़लें, बेतुके अफसाने, पत्थर के ज़माने की तनकीदें, उन्होंने बेजार होकर रिसाला में इस वक्त फेंक दिया। सब खुद को और एक दूसरे को दोहरा रहे हैं। अफसाना लिखने वाली बीवियाँ अभी तक आंगनों और बागीचों में आग बिचौली खेलते हुए मशक कर रही हैं। किसी को पता नहीं ज़माना बदल गया है। 12 साल बच्चा कंप्यूटर पर पूरी दुनिया मुट्ठी में लिए बैठा है। उनकी सोचें इसी तरह बड़बड़ाते नहीं। उन्होंने अंगड़ाई लेकर टांगे मेज पर फैलाई और दोनों हाथ सर के पीछे बांध लिए। ये आमद का वक्त था, मुझे अब शायरी छोड़ देना चाहिए, सोचे फिर बड़बड़ाई। ये तुकबंदों का ज़माना है, किसी के पास ख्याल की गहराई में उतरने की सलाहियत है न वक्त। उन्होंने सर झटका, लेकिन फिर कहीं से एक मिसरा आकर दिमाग में रेंगने लगा। फ़ाइलातुन फ़ाइलातुन फ़ाइला, भैं भैं करते गुड्डू ने कमरे में आकर उनकी सोचों को ब्रेक लगा दिया। ये चंद इक़्तिबासात उन चंद अफसानों के थे जो मेरी लकीर में शामिल हैं। आखिर में बस मैं कुछ शुक्रिया अदा करना चाहूँगा जो मुझ पर वाजिब है। मेहमान ख़ुसूसी इज़्ज़त माहब डिप्टी हाई कमिश्नर पाकिस्तान जनाब तसव्वुर खान साहब, जो बतौर ख़ास कैमरा से यहाँ तशरीफ़ लाए। मुझे ये भी मालूम है कि आज के कुछ डेलीगेशन भी आए हुए हैं, इसलिए मसरूफ़ भी बहुत थे, लेकिन एक कमिटमेंट था जो निभाया, मैं उनका अज़द शुक्रगुज़ार हूँ। सदर तकरीर जनाब आरिफ राना साहब भी अपनी अदालत के बावजूद यहाँ तशरीफ़ फरमाए। 1996 में जब मेरी पहली किताब की रुनुमाई हुई थी तो उस वक्त भी अलील थे हालांकि, लेकिन उस वक्त उसकी निज़ामत आरिफ राना साहब ने फरमाई थी। इसके अलावा मैं यास्मीन सैयद साहबा भी बहुत मशहूर हूँ। वो हमारी कलीग थी पुरानी, और वो बतौर ख़ास मेहमान से इस तकरीब के लिए तशरीफ़ आई। मैं इंतहा का ममनून हूँ। रियान नबी साहब का बहुत शुक्रगुज़ार। उन्होंने एक बड़ा मुश्किल फरीज़ा काम है जो, क्योंकि इसमें जो कुछ भी मामला होते हैं तो उनका फिर उन्हीं की तरफ जाता है। मैं उससे बड़ी आराम से कह सकता हूँ भाई रियान नबी साहब का काम है। तो
उसको क्यों नहीं पढ़वाया, उसको क्यों नहीं बुलवाया, या उसको बाद में क्यों, पहले क्यों, ये सब अज़ाम व गुनाह उनके सर है। मैं जनाब ज़फ़र हुसैन साहब का भी बहुत मशहूर साहिब वतन के हमारे चीफ एडिटर है वो, और वो हमेशा मुझे सिडनी की कम्युनिटी सरगर्मियों से मैं कहीं भी हूँ वो बातों पर रखते हैं, और अगर मैं उनको सलाह ना भी पढ़ूँ तो मेरे मतलब की खबर को मुझे ईमेल कर देते हैं, तो ये पढ़े आप, अच्छी बात, वो मैं इनसे मुफिर नहीं हो सकता। तो इसके अलावा हमारे राब्ता इंटरनेशनल के मुनीर साहब तशरीफ़ फरमाया, उनका ही मैं बहुत शुक्रगुजार हूँ, तशरीफ़ लाए। मैं उस ज़माने में यहाँ से चला गया था जब उन्होंने अपना सारा शुरू किया है, और मैं अपने बाकी सब दोस्तों का जिन्होंने मेरे बारे में बहुत अच्छी अच्छी बातें निकाल के कही, और मेरी जिससे यकीनन मेरी बहुत हौसला अफजाई हुई है, जिसमें डॉक्टर शबीर हैदर साहब, डॉक्टर कौसर जमाल साहिबा, बरादर अजीज़ जनाब मोहम्मद अली, जनाब अब्बास गिलानी साहब, जनाब आरिफ साकिब साहब, डॉक्टर निगन नसीम साहिबा, मोहतरमा सवा आब्दी साहिबा, इन सब लोगों ने बहुत मोहब्बत से, और हमारे रईस सरवी साहब ने बहुत खूबसूरती से बातें कही हैं। मैं अपनी बहन डॉक्टर आयशा सईद का भी बहुत शुक्रगुजार हूँ, जिन्होंने बड़ी हिम्मत की और इस तकरीब का बहुत एहतमाम किया। उनके अरशद सईद और दूसरे दोस्त जो है वो उनके मुस्तकिल ताउन करते हैं। हमारी एक और बहन वो लॉस एंजलिस से कल परसों आई हैं, और वो आकर उन्होंने यहाँ पर आकर हमारे इस तकरीब के सारे, यानी वो सबसे पहले आने वाली थी, और उस सब तकरीब की सारी जो आप देख रहे हैं सब जो इंतजाम हैं वो उनमें मसरूफ़ हैं। वो उनके शौहर जनाब याया का, उनका ज़ाती तौर पर बहुत ज़्यादा मशहूर ऊपर डॉक्टर परवीन और याया का, और हमारी अम्मी भी अपनी अलानत के बावजूद इस तकरीब में शरीक हैं, उनकी दुआएं हमेशा याद रहती हैं। और यास्मीन उनका शुक्रिया अदा करना ज़रूरी है अपने घरेलू अमन के लिए। देखो दिल से नहीं कर रहे हमारे ओम कृष्ण राहत साहब का राहत साहब माशाल्लाह मेरा तकरीबी सफर जो है वो लिखा है, नहीं था। तो मैं आप सब दोस्तों का इंतहाई शुक्रिया